अरे यार तुम, अरे अतका बड़े बम डारहूँ, माँ कसम फूटही ना, तीर म रही तेकर आँखी कान चुंदी झवा जही। अउ ओकर सेती आज नवरात्रि मोर दारू पिए लगथे। बढ़िया सोचे रहेंव भजन कीर्तन करूँ कहिके। अउ मोर से टैलेंटेड आदमी लात मार के खेदारिस। अउ फगवा, अउ फगवा ल बताहूँ मैं। अउ मैं ना, इतने दिन ना, बहुत बड़े बिजनेस करूँ, कसम से बिजनेस। बोरी के बोरी पैसा कुड़हूँ, बोरी के बोरी। अउ ओला, बुधारू ला, मैं नौकर रखहूँ। कूट कूट ले नहीं मारहूँ कहिया, माँ कसम, कूट कूट ले मारहूँ। मोला निकालिस, मोला। दिन रात मैं पालिश लगाथंव, माटी ल छाबथंव, सींग लगाथंव भैंसा के, राक्षस बनाथंव बॉडी बिल्डिंग वाला। वाह रे राक्षस, वाह कलाकार कालिया, तेन ला निकाल दिस। मैं तो नौकरे के रखहूँ रे, किरिया खा डरेंव मैं। ये दारू निपोर छलकाथे, ऐसी तैसी। एक ठा काम बूता म नहीं ठीक हे, एकदमे दिमाग खराब कर देथे। 10 जगह छोड़ छोड़ के आए हे, कैसे करही उही जाने, एकदमेच दिमाग खराब हो जाथे। हटा। घुमा दे एकदम। तैं कैसे करथस? कैसे आ जाते हैं? का कैसे आ गया? खाना तो खाए टाइम हो गया, नहीं आया वो। का उहे रहे रे, कमा कतरा हूँ मैं दिन भर। अरे दिमाग खराब कर देथव सब झन। तैं टिफिन लेगे रहेस का? ओ टिफिन ला कुकुर खा दिस। काबर खवाए तैं? टिफिन ला मैं रखे रहेंव, खा दिस त कैसे करां? खा दिस त कैसे करां? कैसे तोर गलती नहीं रही त एकदम ठीक से रखना चाहिए। घर में झनक झनक चालू कर देते होता है तो हुआ, हैं? मोर तो माइंड ऐसे खराब हवय। साले मोला काम जो तो काम नहीं करे। तेकर सेती मैं आ गया, काम जो के आ गया मोला। दे भात दे, भात, भूख लगत मोला। भारी कमा के आए, तोला भात दहूँ मैं हा। या तो कमा तो फोकट में चलथे घर, इसने चलथे। भारी तैं चलावत हस, तैं कमा कमा के पैसा। ज्यादा चाचा मत कर भाई, मैं कंझौरा दे दूँ, बता देत हूँ, मैं फेंकाबे फिर बतात हूँ मैं। ले तो मार, हमेशा इसने करथस, मारहा मारहा कहते हैं। मारत नहीं हूँ, तेकर सेती हर ऐसे बोलत हूँ। अब मारहूँ ना, तो दांत फेंका जही तोर। अपन बाप घर जाबे। मैं तोला का डरावत हूँ, मारहा मारहा के करत रहिथस, फेर आ गए मैं तोला निकाले सही था, भात खाए के बहाना मार दे। ओकर औकात है मोला निकाले के, मैं खुद छोड़ के आ गया। साले मन मोर कलाकारी के अपमान करथे, हैं? कतका बड़े कलाकार हूँ, जानथस तो? तो काय अपमान करही, झोलटू आदमी के। झोलटू कहिथस मोला, हैं? झोलटू कहिथस? दिमाग खराब मत कर पोसैया, बता देत हूँ मैं। ये तो मार मार के तो मुंह काला फुलो दहूँ मैं। त मारथे का, बहुत चल रहा अपन मइके, ऐसे करथस तैं हा। मइके जा, मइके जा कहिथस त जावत काबर रही? ये तो खुद रहे घर में खात बोजत हे। ना तोर बाप साले हमला आज तक कुछ नहीं दिस। साले वो खेत दूं, गाड़ी दूं, बंगला दूं, ये दूं, कार दूं, हलाकार दूं, कुछ नहीं दिस साले। साला खोड़वा। ते फोकट के खावत हवस। दे तभे खात हस। कमात हूँ त खावत हूँ। कमात हूँ त खात हस, भारी अब मोर जैसे, आज ही काम मोर जैसे कलाकार को अपमान करे बुधारू ना, देख लेबे, बुधारू खुद मैं अपन एक दिन नौकर बना के रइहूँ मैं। अरे बुधारू, हैं? माँ बिजनेस करूँ, बिजनेस। पूरा कोठी खाली ना हो, बाहर में बाहर दे। और सुन, वो एक बोरी होही ना, वो दे। पौवा मार के आत हूँ, तब मोर दिमाग काम करही। अच्छा, त मैं तोर पिए खाए बर निकालहूँ ओला, थोकन हवय तेला। अरे, अउ ओ धान ला बेचहूँ, एक पाउडर मारहूँ, दिमाग सरसर सरसर चलही, ओकर बाद दिमाग लगिस, पैसा कमाहूँ। सुन, रबड़ घलोक रख ले, अब तक रबड़ रखबे, नोट के गड्डी बांधे बर। भारी तैं गाँव में कमावत हस, जेन म तैं नोट के गड्डी बांधे बर, तेकर रबड़ रखा के तैं जा चुपचाप खाना निकाल, अब मोर माइंड ज्यादा टेंशन आथे। समझ गए? मैं गोड़ हाथ धो के आत हूँ। चल जा। भाग। काम, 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 दिन भर बर्तन मंजई, रंधई गढ़ई, अउ पानी भरे, अउ कुछ काम नहीं हे। अउ कहीं में घुमा लेग दे जी की त लेगा घलक नहीं। अतका पन अलाल हे बस, सब घर के मन लेगथे। हाँ, हाँ, रुक, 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 तैं कहाँ जाथस? रुक अब। अब वो मैं दुर्गा चौक जात हूँ। कहाँ जाथस? दुर्गा चौक। दुर्गा चौक जाथस? हाँ। तोला पता नहीं नवरात्रि चलत हे अभी? त उहीच मेर तो जात हूँ माता। उहीच मेर तो जात हूँ, एक दिन के चल तो घुमा लेग दहूँ कहिके। सब घर के देख ले डउका मन ला, घुमा बर लेगथे अपन अपन डउकी मन ला। ए, सात एक दिन जाबो। सात एक दिन जाबे, मैं नहीं जाना, मोला ना सिंगारपुर लेगबे या तो फिर डोंगरगढ़ लेगबे घुमाए बर। कइसनो करके। ले सिंगारपुर जाबो। मोर बर ना तहाँ, काय कहिथे, दशहरा के दिन बस साड़ी ले देबे, अच्छा लेबे, मस्त चमकत रहिथे। हाँ, ठीक। 1000 के लेबे अउ। हाँ, बिल्कुल। आना रे, आना रे। हाँ, रावण बनाहूँ पगला, जुगाड़। अब रुक, एक आग झन लगा। जाथे, जाथे, घंटी जाथे। हेलो, तुमन हा रावण के बुकिंग करवाए बर गे रेहेव का जी, भाटापारा? अरे यार, तुमन का बोलते जाता भाई, जब गांव में कलाकार, कालिया कलाकार बैठे, तुमन एती तेती भटकता यार, मजा नहीं आए। अरे भैया, सुनना, सुनना, ए भाई, जतका पैसा ओला देवत हे ना, ओकर आधा पैसा मोला दे दो। मैं एकदम तुरंत आही बना के दूं। अभी सुन ना, मैं एक ठो बात बताता हूँ, रावण के 10 सर रहिथे ना, मैं 20 ठो मुड़ी डारहूँ मैं। हाँ, फटाका। अरे यार, तुम, अरे अतका बड़े बम डारहूँ, माँ कसम फूटही ना, तीर म रही तेकर आँखी कान चुंदी झवा जाही। भैया, अरे वैसे वैसे बात करथे। ठीक है, डन हो गया ना? चल ठीक हो। अरे जुगाड़ हो गया यार। ऐसे आइडिया लगाथे पुसैया। ए, तोर नाम लेते रहे भाई। अरे बैठ, बैठ तो, मस्त बात बतात हँव तोला। देख, मैं तोला कह रहे हँव ना बिजनेस वाला बात। तुरंत देख, एक क्वार्टर मारे, तुरंत दिमाग खटाखट चलथे। पूरी, तैं का जानबे? हाँ, तो बता दे तोर बिजनेस ला। अभी मैं रावण बनाहूँ, रावण। रावण बनाबे तैं? हाँ। ता? तो खुद तो रावण, का तैं रावण बनाबे? अरे मैं दिखथँव अलग बात हे का, लेकिन वो रामायण वाला रावण, ओकर 10 ठो मुड़ी थे, मैं 20 ठो डारहूँ। आन मन 10 ठो फटाका डारथे, मैं 20 ठो फटाका डारहूँ, वो बम अटके, अउ घर में खुद बम बनाहूँ। हाँ, अच्छा, मतलब दतेकन तैं पैसा रखे हस ना, बनाबे 20 ठो। अरे तो मन एडवांस नहीं दिही मन हा गा। एडवांस दी तोर लागत हे? लागत हे, लागी तभे तो मैं बनाहूँ। 50,000 मांगे हँव, 25,000 के फटाका डारहूँ, 25,000 अंदर। फेर एक ठो रावण बनाहूँ, कुंभकर्ण बनाहूँ, मेघनाथ के तेन बनाहूँ, ओकर पूरा परिवार बनाहूँ। देख, सब्बो ल बनाहूँ, कतका पैसा। माँ कसम कहे। तोरो सकल ला बना देबे न, तब बीच में डाल देबे। यार दे, आदमी नहीं समझे यार, ये कैसे आदमी? तोर दिमाग अक्कल ही नहीं है साले। तोर बाप खोरवा, तोर दाई अंधरी, अउ तैं बस दिमाग। तोर दाई हे? मोर दाई एकदम हीरोइन बरोबर दिखथे, ओकर बेटा देख। हीरोइन हे तोर दाई हा। ए, का जानबे? अउ सुन, जब आही ना पैसा ना, तो रंग रंग के गहना गोटी लुहूँ, माँ कसम, अतका गहना, अतका गहना कि धरती में खड़ा होबे, बोजा जाबे नहीं, पूरी धरती टोटा बस बाँची तो। हाँ, लाए हस ना, बिहाव करके भारी अकन तैं पहिना रहे ते मोला। ए, का करे हो? देखा, 25,000 के साड़ी हे, वो चारी मारत हे, तोर बाप, तोर खानदान नहीं पहिना हो एक्स्ट्रा साड़ी। हाँ, 25,000 के साड़ी, 50 रुपया के साड़ी ते धर के लाए, 25,000 के साड़ी करत हस। कैसे बात करथे? अरे भैया देख, रोड पर पड़ही से साड़ी हे सबसे सस्ता, लेकिन महंगा। देख, झाँ झाँ दिखथे यार, काय, हाँ, भारी का झाँ टोन झाँ उन, दिखत टोन उन कहिथे इसने, राम प्यारी मन नहीं पहिने तइसना साड़ी, माँ कसम। के लाथे, टोन उन करत हवा? का, ओ का, स्टोन की तीन की थे, इसने ये दे, मयूर पाँख, ये दे, ये दे। मयूर पाँख, मयूर पाँख करत हवा। भारी ले ना, देखा तो कतना कन तैं मोर गहना पहिनावत हस तेन हा। बोजा देबे। बोजा देबे, भारी के धरे हवा ते बोजा देबे तैं मोला। आवन तो दे लक्ष्मी ला, आवन तो दे। थोकन फइका खोल आवन दे, अउ थोकन धीर रखे कर, खीर हे ओमा मीठ वाला। समझ गे? भरोसा करे कर मोर ऊपर। माँ कसम, बिजनेस वाला मैं। बाप रे, कार, बंगला। सपना नहीं देख, समझ गे? थोकन देखा था नहीं बोले, तो देख संग में। हमर देखा मैं हा। मैं अकेला देखूँ त जा। हाँ, त जा तैं रावण बना, कतेकन तैं पैसा बनाबे ना, देखत हँव लाबे तैं दतेकन खसखस ले, कतेक दिमाग खराब करत हँव। रबड़ तैयार रख। रबड़ तैयार रख, रबड़ तैयार रख। चल हट, नहीं जाऊँ, नहीं रखूँ, मैं जात हँव। ये कैसा आदमी है यार, मेरे टैलेंट को पहचानते नहीं लोग, हैं? रबड़ रखने को बोलता हूँ, निपोरी। पैसा तो कमाएगा काली है। आइडिया लगा के तो मैं तो ऑर्डर तो ले डरे हँव। अब सिर्फ सामान के जुगाड़ करना है मोला। अब हो जाही। राम प्यारे। कोन हे दाई? कहाँ जो? आय? कति आ जो? नहीं दिखा तो। राम प्यारे? ए राम प्यारे! कोन हे? अरे, ये ठाड़े दरवाजा में रहो। कति ठाड़े का? दिखत नहीं। तो दरवाजा में रहो। कोई में रहा? तो ती जान ये देखन देख तो। माँ कसम कति गे? कति हस का? अरे दरवाजा में रहो, कति बर हत्ता निपोरी। मोला अभी तक दिखबो नहीं करत। ठंडी माँ की, माँ कसम ही। अरे। अरे। कति चिल्लात हस का? घर भीतर घुसर गेस का गा? घर भीतर नहीं घुस रहे भैया, ये दे मैंने चिल्लावत रहे हमें। कैसे ककरो घर में घुसर जाए जी? अलकरहा बोल से भी आदमी मेरे कैरेक्टर को लूज करता है। हाँ, तो कैसे कतका आवाज आथे त सुनत हन त हम चिल्ला रहे हन, कति हस गा, कति हस गा। एती ल देखत हन, ओती ल देखत हन। हमू देखत रहे, हमला दिखबे नहीं करत रहे। दिखबे नहीं करत, हम घर भीतर घुसर गे रहे, अब तभे जब निकला था देती ले। घर भीतर नहीं घुस रहे दाई। छोड़, का काम हे तेला बता। सुन ना, मैं थोड़ा काम लेके आ रहा हूँ, एकदम सॉलिड काम। हाँ, बता। थोड़ा मैं बिजनेस करत हूँ भाई। का बिजनेस करत होता है? मैं ना आजकल रावण बनात हूँ, रावण। हाँ, ता? बड़ा के रावण, 20 फीट के। तो मैं कैसे करा? तो ओकर लिए ना मोला थोड़ा सा पैरा के जरूरत रहिस हे। काबर देबो? आय? काबर देबो हमर घर के पैरा? हमन कतका मेहनत करके ना, दू ट्रैक्टर ना, आन हे खेत ले, अउ दूसर के खेत ले चोरा चोरा के नाने रहे। हमर घर के गाय ह खाही की के। ओहो, त राम प्यारी, मैं भल बर मांगत हँव, भल के जानथस? का होथे? फल, फल होथे उपकार, अउ होथे का? दान पुण्य। हाँ। राम भगवान ह जब ओला मारही नहीं, त पैरा भूंजाही, त सब्बे पाप तोर धोआ जाही। एकर मोला नहीं चाहिए कुछ बस, नहीं देवँव मैं, जा। मोर घर में पैरा उरा नहीं हे। मैं अपन गाय नहीं दा, खवाए बर नाने हँव, त तोला दे बर नाने हँव। कोनो सगा पहुना आथे त अइसने बेइज्जती कर देव। आय, भिखारी घलो भीख मांगे ला आथे, हाँ, हाँ, त कोनो सगा पहुना ना, भारी कहा त ते, वो पड़ोसी हरच। त पड़ोसी त सगा बरोबर नइ आय वो। तो मैं नइ जानंव अइसना पड़ोसी मन सगा। मोर घर के सगा हे त मैं जानथंव कइसे ओखर मन के व्यवहार करना हे। पूरा छत्तीसगढ़ जानथे राम प्यारी कि अतिथि देवो भव। भगवान समान होथे, मैं भगवान समान हंव। तैं जाने, तैं इंसान समान हस, निपोरी। अच्छा, मैं जानत हंव तैं फालतू के समान बर जादा कइसे फालतू? अपन फायदा बर जादा आथस का था मतलब? तैं हवा हमर घर साग मांगे ला आथन त साग देथन कि नहीं? भारी देथा साग ला तुमन ह। काली दिखा के अलग पानी अलग सीथा। मुनगा साग ला अलग लेगे, परन दिन कुकरी, नरन दिन मछरी। आवन काही तो डौकी ला रांधे बर। हाँ, हमन मछरी उछरी नहीं खावन नवरात्रि भर, नवरात्रि चल, हमन नवरात्रि भर उपास रहन, जान डरे। हमू तो रहिथन त। मछरी के नाम लेवत हस। अच्छा, हमू रहिथन, हम मजाक करे। अच्छा, हम चले, चमड़ा के जबान जी फिसल जाथे। फिसल जाथे त अइसने मत गोठिया कर भाई, हमन नवरात्रि में नहीं खान माछ मछली। यार, ये आदमी एकदम कचरी, कइसे फगुआ झेलथे, माँ कसम, ये टूरा मुंडा ठीक नहीं है। सुन ना राम प्यारी। फेर का होगे? अब एक आइडिया बता, माँ कसम, एकदम सॉलिड आइडिया। बता का? मैं पुनः फेंकू ले आइडिया नहीं दे, तोला देवत हंव वो। हाँ, तो बताबे। बिजनेस वाला बात है, बिजनेस पार्टनरशिप। पार्टनरशिप? हाँ, आधा तुम्हारा, आधा मेरा। पैरा तोर, कपड़ा मोर, मुकुट तोर, फटाका मोर। ठीक? आधा तोर मोर, त पैरा चल देबे मोला। त पैरा भस ला दूहूँ। अउ कतना कन देबे? आधा आधा हिस्सा में आधा देबे ना। देख मैं एकदम आधा, आधा का आधा। अरे एकदम आधा, कतका बात करे हाँ? 1500 में, 700 तोर, 700 मोर। 50,000 मिले त थोड़े बताहूँ मैं, 50,000 मोर हे। 1500 का? का का? अरे मैं कब हाँ, त आधा देबे। आधा देहूँ, एकदम आधा। हाँ, चल, ठीक हे। 700, 700, एक दिन के। हाँ, तो हाँ, चल, ठीक हे। 700 मिलही त माँ कसम दिन पिकनिक मनाहा तुमन, डौकी डौका घूमे ल जाहा। ए, का कहिथे दशहरा म? हमन तो जाबोच गा, तैं नइ केबे तभोच जाबो, हमर डौका लेगही, लेगही, हमन ला घुमाही चेती होत। बता। हम बतात हंव, वो छोटे खरीक ला लेगबे, बड़े खरीक ला मत लेगबे। अउ ना पूरा झन लेगबे, हमर गरवा मन खाही, आधा रखबे। अउ पूरा नीचे गार ले मत लेग जाबे, पूरा पानी ह भर जी पैरा म। पानी भरी पैरा म। चल बता, हाँ, चल। पैसा कमाहूँ पुसैया पैसा, झन देबे गारी मोला ऐसा वैसा। पैसा, पैसा, पैसा। ए दी ता यार, माँ कसम मंगनी जैसनी काम हे। अउ आधा देबे किथे, निपोरवी हे। माँ, एक एक कच्चा मा बरही, निपोर नहीं बरे, फटाका सीधा जी। साले, वो आधा देबे कहाथे, ललचहिन कहाँ के। राम प्यारी, नाम बड़े दर्शन छोटे, एला पैसा दो, पूरा कच्चा कच्चा हे। मुनि बोर ने अइसने बना देथंव यार रावण ला। हैं? वो आगी उजोगी लगावत रही राम भगवान ह, ओकर बाण ला मारे म अच्छा अच्छा आगी लग जाथे, तो रावण के का चीज हे? और माँ कसम सिस्टम। ए पुसैया, अरे अकेला में घर में खात बोजात हे, मैं काम करत हंव, पैसा चाहिए, सोना चाहिए, चांदी चाहिए, ओकर ददा खोरवा। अरे आना बाबू, टेंशन आ। माँ कसम, आज तो बवाल हो जाही। मोर रावण ला देख के ना, मंदोदरी भाग जाही। का हो गे? एती धर। एला मैं काबर धरा? आ, वो तैं धर नहीं थी, उधर तो फिर ही लाड़ी में। ये ले, ले। ले, रावण बना रहे, कोई मामूली बात है? कलाकार के काम है। ये गदा कट, ये रहा। ये मुड़ी, मुड़ी, मुड़ी बन गया। उससे कोनो मुड़ी बना तो तोरे मुड़ी कस दिखत हे। ये तोर बाबू खोरवा कस दिखत हे। तोर बाबू मुड़ी कस दिखत हे। अरे हट, चुप रही, मैं बनात हूँ ना यार। ते मोर टैलेंट ला जानथस का वो? हैं? साले का को कैसने कैसने डौकी ला पर यार। पैसा कमाओ पुसैया, पैसा, पैसा कमाओ पुसैया। अरे ठीक से धरना वो। एक ठा फेर कति भागे कर ऐसी तैसी। साले पैसा दे कौड़ी दे के मार है खोरवा के बेटी ले। साले भाग के कति गए। दिमाग। ते कैसे बर का करत हस तू? तहीं मारे हवस। मैं मारे हंव? त कैसे? मैं कतका टाइम मारथन, लबारी मारथन, निपोरी। लबारी मारे हस। ये दिया, धर। तू पीछू डहर, चुपचाप बैठे। ये दिया, साड़ी में ले। ये बम उम हवा उड़ा जाबे। अब मोर बीड़ी कहाँ है? ये देखे का तोर बीड़ी? धंधे हरे। सुन, एक काम कर, बीड़ी जगा, मोर बीड़ी डाल तो, मोर बीड़ी बिना दिमाग खराब होथे, बीड़ी पिया। मैं नहीं जाना तोर बीड़ी, तैं जान। ये देखना दे, मैं दिल्ली में होई दे। वहाँ तोर बीड़ी नहीं है। वही तो मेरे देखना रखे रहे हैं। आँख बाँख कर थक, ओ दे रस्सी दे। ये का है? कतेक बड़ फटाका लाए ते हैं? ते इही में उड़ाही वो। माँ कसम, आइटम बम है, आइटम बम। आगे लगी, आगे। देख, तैं नहीं जानत मोर बारे में, मोर टाले, धर इसे धर। तैं ह जानथस। मेला धर ना वो। ये ले। पूर्वी हर चीज के सवाल करत नहीं साले। तो कैसे? झूल जाना ताना धर ला। अरे, जब ये फटाका फूटी ना, तो का नाम है? पुसैया डौका मोरे, पुसैया डौका। ओकरे फटाका हे कही। एला छुए मा हाथ जर जाही। ये देख, ठीक से करे, बम हा गिरत हे, नहीं तोर मुड़ी में फोड़ दूं मैं पहले। तैं बांधत, मैं बांधत। मोर दिमाग ला खराब कर दी, घेरी पे पिचार पिचार के कहिथे। त कान मारथस? अब मारथस करथस, काम धाम ठीक से करना नहीं। मारत धर, रही। उड़ेल के धर। दे बम डाल। ले ले धर। दे, मा डालना नहीं पोरी दे मा। ऐसे। ये देख बम। इसको कहते हैं बम। आइटम बम। बढ़िया फुटबे रे। माँ कसम बम ले फुटबे। रावण के ना छिर्री गिर्री हो जाए। माँ कसम। वही जगह में जाने पूछा यार। बाबू ला ना रावण के जगह खड़ा कर दो का। सही हो जा ना, ओकरे बदला खड़ा। माँ कसम। खोरवा के दोनों गोड़ फेंका दे। तोरे गोड़ फेंका दी। खोरवा मत के कर, बाबू ला मैं बता देथंव। अरे मजाक करत हंव, एक ठो बम दे। मजाक करत हस, मजाक करत हस, धर ले। तोर बाबू छिर्री गिर्री हो जाई। रावण हे तोर बाबू। गोड़ अलग, मुड़ अलग। जतना हंसना हे हंस ले। बाबू बाबू करत हवस, तोरे बाबू ल बोलबे उसने। साला, मोर बाबू किथे? मोर बाबू तोर ससुर हे। त मारथस काबर? अब ससुर के इज्जत नहीं करे। तैं करत हवस? मैं बिकट करत हंव। हाँ, भारी बिकट करत हवस। बिकट मैं करथंव तोर बाबू ला, खोरवा ला। वो सुन ना, एकर सब्बो मुड़ी में एक एक ठा फटाका डार दो का बड़े बड़े। एक ठो ठाय उठी, एक ठो ठाय उठी, फेर ठाय, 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 पूरा पब्लिक खुश। ओकर बाद का हो जानत हस? तोर मोर पोस्टर बड़ा एक जान मा। कालिया डौकी के संग, नहीं, कालिया डौकी के संग नहीं, संग में कालिया डौकी। अइये वाला, तोर बड़ा जान। तोरो, हैं? का करे बले? ए ला। का करे बले? देखा, देखा। ए ला, रावण के तीन चार झन नहीं रहिथे वो। आय, ओकर मुड़ी, तेन मन नहीं पी बीड़ी, अइसे, मस्त डगा के। बीड़ी पी तोला एको ठा लागथे कि नहीं लागे? नहीं लागे। नहीं लागे। ए तो दे दे, ए दे, दइसे, ए दे, दइसे रही, ए दइसे डार दे। अरे, बीड़ी से याद हे, मोर बीड़ी, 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 बीड़ी। बीड़ी मत पी, मत पी तैं बीड़ी, हाँ, फटाका उटाका हवे, मत पी। अरे, दिमाग चलथे पगली, थोड़ा सोच। बोले। तैं कइसे करथस? बीड़ी के ठाने दिखत हे। तैं काबर बीड़ी पीथस? यहाँ ते फटाका हवे ता। दिमाग ला खराब मत कर भाई, तैं। कइसे तैं एकदम पागल? अरे, बीड़ी, बीड़ी खराब मत किया मैं। ऐसे बात कर ले। ऐसे बात कर, बीड़ी निकाल। ए, बीड़ी उड़ी मत छुआ कर भाई। काबर नहीं छुआ? हैं? दिमाग खराब मत कर के तू सही है, मोला बीड़ी पियन दे। एकर एकदमे सही में दिमाग खराब हे, तइसे लागथे फटाका उटाका सब चीज ला धरे, बीड़ी पियत हवय। ए ददा। रावण के ऐसे तैसे, माँ कसम। बिजनेस के चक्कर में कानल खा रहे। तैं कोन हस? तैं कोन हस? पुसैया। ए दे। रावण आगे लगे। हाँ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, दशहरा तिहार के आप मन सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ कोन कोन जात हो रावण मारे ला, तेन कमेंट बॉक्स में जरूर बताहा, ठीक है? तब तक खुश रहो, मस्त रहो, तंदुरुस्त रहो, स्वस्थ रहो। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, पूरा छत्तीसगढ़ में वीडियो हा कइसे लगथे, ओला कमेंट में बताहा। अउ मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।